Magahi Magadh नागरिक संघ के 11वां अधिवेशन में कृष्ण कुमार भट्टा जी के लिखल नाटक मगही के धरोहर चौपाल के मंचन कयल जा रहा है। प्रथम दृश्य है चौपाल में की तरह से पहले हमार समाज में एक एक जगह लोग बैठो हलखिन, बैठ के तरह तरह के विचार विमर्श करो हलखिन, अपन सुख दुख बतियाबो हलखिन। आज ई उपहि गेले हैं। एकरा फिर से हमार समाज में जीवित करेले एक कृष्ण कुमार भट्टा जी बड़ी सुंदर आयोजन कयल जा रहा है। प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम। आव बैठ, मौके पर आ गेला। प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम। कहो मके सर, की समाचार? सब खेत आबाद हो गेलो ना? अभी कहाँ, 8 कट्ठा तो रहिए गेल, कटा देली है। रुक हो जाए तब तो लगबै। तो रमेश सर, हमर तो 1 बीघा खेत हो, ट्रैक्टरवो नहीं जाए के छो, बड़ खुशामद कराबो। ट्रैक्टरवा वाले के भाव बढ़ते ना, बैला सब किनिए गेला। सौसे गांव में कितना बैल होते है कैलाश? एगो झम्मन, एगो प्रसादी और एगो यही किशोरी ही है, और कहाँ केकरो ही है। बाप रे बाप, इतना बड़को गांव और 3 गो बैल। की करमो मुखिया जी, गांव के धरोहर सब खत्म हो जा रहा है। सही कहले किशोरी, गांव के संस्कारे खत्म हो गए। सबके एक ठहुए प्रणाम। बड़ी सुंदर प्रणाम। रचना आओ केलखिन बैठ। है। की जमाना है, अब चौपाल उठे वाला है और अभी कुल गिनल गुथल छौ। एक जमाना है ई चबूतरा पर साँझ के साँझ बैठे के जगह नहीं रहो। अभी आदमी के पास टेम कहाँ है जब फालतू में बैठते। ई की कहले गोपाल, तोरे सब जैसे नी चौपाल के महत्व खत्म कर देलकै। एजे परी बैठ के सब सुख दुख खेती बाड़ी के हाल गांव गिराम के बात बतिया, कैसे की होना चाहिए ओकरा पर राय विचार होवा हल। मुदा तोहनी सब नियन आदमी ई चौपाल के चौपट कर देलकै। की करबे, चौपाल में सब किस्म के आदमी जुटो है। हेलो के प्रणाम प्रणाम साढ़ू जी। कहो की समाचार है? ठीक है। आए हम रही आ रहे हो? हाँ। आवा आवा, कितना देरी में? बस उतरलिए यार की। हाँ हाँ, तो सुनो ने, हम गाँव के पश्चिम में पीपर के गाछ हो न, ओजन बैठल ही। हाँ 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 हाँ, आब आब। के हलथुन गोपाल? हमारे सारू जी आखिर बरामा वाला आ रहल तू ने की? हाँ हाँ। देखी गोपाल, अब इहे मोबाइलवा के लेही, एकरा से फायदा तो है कि बहुत काम फोने पर हो जा है, मुदा एकरा से प्रेम घट रहले। हले प्रेमे घट रहा है मुखिया जी, जितना खराब काम है सब एकरे से हो रहा है। और इतने न छौड़ा छौड़ी सब एकरे से बर्बाद हो रहे है, से भाग रहे है। हम तो सच कही मुखिया जी कि छोकरा छोकरी मोबाइल देख देख के 14-15 वर्ष में जुआन हो रहे। उचित कहो है बॉयफ्रेंड और गर्लफ्रेंड वो मोबाइल से रख ले। तोहनी सब सही है कह रहा है, मोबाइल अच्छा है मुदा ओकर गलत उपयोग करके संस्कार खत्म कर देला। माए बाप भाई बहन के प्यार कम गए, सब अपन मोबाइल में लगल रहे। पहले कितना आदमी चौपाल में जुटो है, अभी आदमी ले सिहाल ही। अरे जुटते की, सब तो अपने मोबाइल में व्यस्त है। कहलकै कि मशीनी युग आ कंप्यूटर युग अयतै तो आदमी के बैठले दिन जतै, मुदा कहाँ देखो ही आदमी के बैठल है कहाँ। अरे पहले आदमी हारो जोतो हलै, हसुआ से गेहूं काट के दमाही करो हलै, लाठा चला के तरकारी उपजाओ हलै तैयो फुर्सत। आदमी नाता कुटुम ही दू चार दिन आके जाके रहो हलन, मुदा अभी सब काम मशीने में करो है तैयो फुर्सत नहीं। फुर्सत की रहते मुखिया जी, सब तो अखने 3 के 13 बनावे में लगल रहो है। कैसन अखने सब खुशहाल हो गए, दाल भात दुगो तरकारी खा हई, कोई भूखल तो न मरो हई। एकर बोलिए ऐठल रहता, पहले की भूखले मरो हलै। अरे अबे तो खाद खा रहे है, खाद जनरा नवान हुआ ही खेत में है। बर्तन मांजे के बानी तो मिलबे नहीं करो है, और खेत में गेनरो की मिलते। और पहले मोटकी रोटी नून मिर्च चाय खा लिए तो कोई बीमारी नहीं, अभी कोई आदमी बिना बीमारी के है। ठीक कहले रमेश, बिन बीमारी के कोई घर नहीं। ट्रैक्टर और मशीन हार्वेस्टर सबके आलसी बना दे। घरे में देखा ही नहीं, मिक्सिंग मशीन, वॉशिंग मशीन, नहीं जाने और कितना मशीन है पता। एक काम करे नहीं चाहो है, गैस के कान ऐठलकऊ और खाना बन गेलो, फ्रिज के पानी पी बैठल पीलकऊ तो औरतियन थुरथुलैबे न करते तो बीमारियां नहीं। मुखिया जी धीरे धीरे चूल्हा धरावे, मसाला पीसे, कपड़ा खींचे, भुला जाते सब। अहो भुला गेलै, बूढ़ा प्रातः काली भुला गेलै, सावन भादो के झूमर भुला गेलै, खरिहानी और दमाही भुला गेलै, पान वाला नट नौआ सब खेत जाए ले भुला गेलै, धान गेहूं के ढेरी पर महादेव भुला गेलै, पंडित जी के कुद्दी भुला गेलै, मतलब कि गांव के संस्कार भुला गेलै। इतना नहीं मुखिया जी, गांव के संस्कार हले डोली बारात, कृष्ण कुमार भट्टा डोली चढ़ के जा रहे लड़का जो अब दुआर भी डोली नौ लग, पचबजना सिंघा बाजा ए मनराज मोर मोरनी सब खत्म हो गए। अब बजावो है डीजे, जेकरा पर छौड़ा से ज्यादा छौड़िए नाचो है। छौड़ा नचते पहुंची दरवाजे बंद हो गए। अच्छा अच्छा दरवाजा बंद हो गए। अरे अब तो अब होम डिलीवरी हो गए, फोन करे तो घर में दारू आ जाता हूँ। अरे संस्कार खत्म हो गए, बाप भाई खा रहे और बहन बेटी नाच रहे हैं और देख देख के माए बाप दांत खिसो रहे हैं। की करबो, अब यह जमाना आ गेलै मकेश, कोई दिन में भाई बहन के नहीं चिंता। सबके इकट्ठे प्रणाम प्रणाम प्रणाम। तोहर कहाँ घर होले? प्रणाम प्रणाम जी बौरा। मुखिया जी ई हमर साड़ू हथिन। अच्छा अच्छा, चुन के रखल के अभी इनके से बतिया रहलो हल। ले जा कुन नाश्ता पानी का रखूंगा। अपने मुखिया हथिन? चुनाव में जीतल मुखिया नहीं, ऐसे ही गांव के सब लोग कहे हैं। चलो घर चलो। अजी ठहरो ने जरी, गरमा ले लिए है, तनी ठंडाल दा। बाप रे इतना गर्मी, बड़ गर्मी है बाप। गर्मियां रहतो नहीं, हाथे हाथ मोबाइल, ओकर गर्मियां कहाँ जैते। गाड़ी घोड़ा दिन रात चल रहे है, ओकर गर्मियां कहाँ जैते। कुल बड़कन एसी लगा के ठंडा ठंडा हवा खाथिन, ओकर गरम का हवा कहाँ जैते। गर्मियां तो होवे न करते मुखिया जी। हर गांव में डेगे डेग गाछ वृक्ष रहो हल, से काट काट के अपन घर बना रहलो है, डीजे बजा के गांव के संस्कार खत्म कर रहलो है। अब गांव में न डोली न झूमर न प्रातः काली न सोहर, सब संस्कार खत्म कर गेलो मुखिया जी। पहले हर गांव में चौपाल लगो हल, चौपाल से आदमी अपन सुख दुख बतिया हलन, कोई विपत्ति अला पर सब मिल के निदान करो हल। अब अपने में मगन है, अपने चूलो अपने छारो। अखने बिजली हको तो दिनों के बॉल बार के छोड़ दे है, नल से पानी बहते छोड़ दे है, केकरो कोई ध्यान नहीं है। देखवा मुखिया जी, एक दिन फेन सबके गामे आवे पड़ते और चौपाल लगावे पड़ते, तब शांति मिलते। नहीं तो ऐसन फैशन के चकाचौंध में मर जाते, कोई साथ देने वाला नहीं मिलते। बाबू तो हमनी सबके मुंह के बात कह दे, एकदम सही कहला बाबू। तोहर की नाम? कमलेश। वाह, अगर तोहर जैसन चौपाल में आदमी और होए तो ऊ दिन दूर न जब फेन इहे चौपाल से सबके दुख दूर होवे लगा। जा नाश्ता पानी करोगा, मुदा जाए खानी जरूर आई। ठीक है मुखिया जी, प्रणाम। प्रणाम। मुखिया जी। प्रणाम। मंच समापन की ओर जा रहे हैं। कृष्ण कुमार भट्टा मगही के धरोहर चौपाल के लेखक हखिन, बड़ी सुंदर चित्रण केलखिन है। बोलते रहो। मगही गाम घर के धरोहर के नाटक के लेखक कृष्ण कुमार भट्टा द्वारा लिखित नाटक ही जनमानस में बहुत सुंदर संदेश दे रहा है, जैसे पर्यावरण के बचावे में और पुराना जे अपना सबके धरोहर के रूप में स्थापित संस्कार है और संस्कृति है, वैसे एकरा उजागर होते और जनमानस में अच्छा प्रभाव पड़ते। नेपाल से अपने के नाम की होला? हम वीर बहादुर महतो, नेपाल से अंतर्राष्ट्रीय मगही परिषद के अध्यक्ष। के कुछो करिए तोरा मतलब गाछा के लगेलथुन हर? हमर बाबा। काहे ले? फल खाए ले, गर्मी के दिन में छाहुर में बैठे ले, और काहे ले? अब तू एकरा काट रहलो है। एगो बलि के जरूरत है। एगो बल्ली खातिर गाछे के काट रहलो है? एक बात ले जर जराबन भी तो होता है। तेरा टोटल एक बात ले ले। देखो भाई साहेब, एगो गाछ तैयार करे में कम से कम 15 से 20 बरस लग जा है, आ तू एकरा खत्म कर रहा है। मगही के धरोहर चौपाल के दोसर अंक के मंचन कइल जा रहा है। एकरा में तो हम की करिए? जरी आओ मेहनत करा, रहले हैं, पैसा कमा के बाजार से बल्ली एकर बारे में नहीं तो बड़े सीमेंट सुंदर बालू छड़ के चित्रण बल्ली केलखिन बना है ला, और समाज के वो नहीं कर तू। बहुत बढ़िया संदेश दिलखिन है पर्यावरण के संरक्षण। कहला भाई साहब, हमरा माफ कर दो, अब गाछ के नहीं काटो, हमरा क्षमा कर दो। ठीक हो, समझ तो गेला ने। चलो साहू जी।